जी साईं बिस्मिल्लाह। औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम मरहबा बिकुम फी फसल भली कार आहे अव्हां खे क्लास में। अॼु असां जेको आहे रुकू नंबर चौथों जुज़ 6 पढ़ंदासीं, आयत 20 खां वठी 26 ताईं। इंशाअल्लाह ओवर टू साईं तव्हां ॾे। सही मेहरबानी जज़ाकल्लाह फ़िद दुनिया वल आखिरह। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलात वस्सलाम अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन नबीना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि अजमईन व मन तबिअहुम बि ihसान इला यौमिद्दीन। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। रब्बि ज़िदना इल्मन अजमईन रब्बि यस्सिर वला तुअस्सिर वतम्मिम बिल खैर। अल्लाहुम्मा अन्फ़अना बिमा अल्लमतना व अल्लिमना मा यनफ़अुना व ज़िदना इल्मा। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। साईं मरहबा सभिनी खे करे छॾिया क्लास में इंशाअल्लाह ताला। जीअं साईं चयो त असां 20 आयत खां पढ़ंदासीं 26 आयत ताईं। पर शुरू करण खां अॻु में, तिलावत करण खां अॻु में आयतुनि जी, तव्हां हीउ ॾिसो, अॼु मूं चाहियो त हिकिड़ी शइ ॿई खणी अचां त तव्हां जुमे जे ख़ुतबनि में ऐं ॿिया जेके बि तव्हां लेक्चर माण्हुनि जा ॿुधंदा हूंदो कंहिं ॿिए हंधि, त आम तौर ते हीअ चवंदा आहिनि, तव्हां सभिनी असां ॿुधो हूंदोसीं, इन्नल हम्द लिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना व नुसल्ली व नुसल्लिम अला नबीना मुहम्मद व अला आलिहि व सहबी अजमईन। इहो तव्हां ॿुधो आहे न? इहो असां ख़ुतबनि में ॿुधो आहे न? कॾहिं बि न। इवन ईद जे ख़ुतबे में ॿुधंदा आहिनि, इहो ॿुधाईंदा आहिनि नहमदु व नस्तईनु व जी नस्तगफिरु। साईं, बिल्कुलु बिल्कुलु। ठीकु आहे न साईं? हाणे असांखे हिन जी माना ख़बर आहे, थोरी घणी मथां थी सघे त सभिनी खे ख़बर बि हुजे कि लफ़्ज़ असांजा ॼाण वारा आहिनि। शुरूर माना शर असां चवंदा आहियूं, ऐं नहमद असां हमद, अहिड़े सां के शयूं असांजी ॿुधल हूंदियूं, पर अचो त हिनखे थोरो लफ़्ज़नि खे सम्झूं। उन खां पहिरीं ॾिसो, जेके जिन असांजो हीअ क्लास अटेंड कनि था पिया, साल थी विया आहिनि। हाणे थोरो हिकिड़ी अंडरस्टैंडिंग डेवलप करणु खपे भई हीउ रंग असां छाजे लाइ इस्तेमालु कंदा आहियूं, घणे क़दुरु, मतिलबु कॾहिं न बि हूंदो आहे, कॾहिं हिकिड़ो रंग ॻाढ़ो छड़ो इन करे बि इस्तेमालु कंदा आहियूं त उनखे ज़ाहिर करे बीहे, पर अदरवाइज़ हे ब्राउन रंग छाजे लाइ हूंदो आहे? हर्फ़ लाइ, हर्फ़। ऐं हीउ जेको आहे अलहम्द में हीउ जेको असां ग्रीन कलर हिनखे ॾियूं था पिया, इहो छाजे लाइ असां इस्तेमालु कंदा आहियूं? तक़रीबन हे अलिफ़ ॾेखारिबो आहे हमज़तुल वस्ल। ठीकु आहे, मां इन करे सुवाल बि पुछां थो त हुन में देरि थी जवाबनि सुवालनि जवाबनि में, इन करे मां पाण ई ॿुधायां थो पियो त तव्हां ॾिसंदव त हीउ नून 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 हिते न लिखियो पियो आहे, नहमदुहु नस्तईनुहु नस्तगफिरुहु हू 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 आहे न? त ही ॻाढ़े रंग में छो वञी? ही को ॿुधाईंदो त हू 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 इहे आहिनि छा? या हिते आयो आहे ॾिसो, अनफुसिना हे बि ॻाढ़े में आहे ऐं लिखियल बि आख़िर में अथव। इहो सॼो ॻाढ़ो रंग कॾहिं शुरू में का लफ़्ज़ आहे इहो ॻाढ़े रंग वारो? कोन्हे। अनफुसिना अमालिना अला नबीना, हिते हू, हिते ही ॻाढ़े में कहिड़ा लफ़्ज़ आहिनि? फ़क़ति हू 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 ना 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 ही आहिनि न इहे, ऐं सभु आख़िर में आहिनि या शुरू में आहिनि? हाणे इहे छा आहिनि, हिनखे असां छा चवंदा आहियूं? कंहिंखे अंदाज़ो आहे? ज़माइर ज़माइर, बिल्कुलु। ऐं ज़माइर जा घणा क़िस्म थींदा आहिनि? टे साईं। मुनफ़सिल ऐं मुत्तसिल। मुनसब आया उहे इस्म जूं हालतूं टे।
हाँ टे मरफ़ूअ इस्म जी मंसूब सॉरी ऐं मजरूर। इस्म जूं हालतूं टे मरफ़ू मनसूब मजरूर हम्म, ऐं दमाइर जो ॿ क़िस्म थींदा आहिनि कहिड़ा मुतसिल ऐं मुतसिल, मुतसिल ऐं मुनफ़सिल अटैच ऐं अटैच्ड ऐं डिटैच त डिटेल। ऐं ही कहिड़ा हूंदा इहे सभई توكلت وهو رب العرش ही कहिड़ा العظيم हूंदा الله لا साईं कंहिंजो إله क़ुर पढ़ी थो हले पुठियां साईं जेकॾहिं महिरबानी करे म्यूट कयोसीं पाण खे प्लीज़ क़ुर पाक थो हले कंहिंजो हाँ हा त डमायर जेके हूंदा आहिनि ही अटैच्ड आहिनि या डिटैच्ड आहिनि हे त अटैच था लॻनि साईं एग्ज़ैक्टली अटैच्ड आहिनि छो जो आख़िरि में अटैच थींदा आहिनि हा अटैच वारा शुरू में न ईंदा आहिनि अटैच आख़िरि में थींदी आहे इंजण अॻियां हूंदी आहे या पुठियां हूंदी आहे इंजण अॻियां हूंदा साईं ॿिया इंजण सां पुठियां ॻाढा अटैच थींदा आहिनि न त जी ही साईं लफ़्ज़ अॻियां ही लफ़्ज़ शुरू हितां थियो त इंजण माना ही लफ़्ज़ आहे न पहिरियों अखर ऐं जी साईं आख़िरि में अची करे हे अटैच थी वियोसीं जीअं गाॾो अटैच थींदो आहे आख़िरि में ईअं सम्झणु खपे त ही आख़िर आहे लफ़्ज़ आख़िरि में खुटो हिते न उन सां गॾु हे अटैच थी वियो ही लफ़्ज़ हिते खुटो दो त पोइ ही अटैच थी वियो हिन में नस्तईन हिते अची लफ़्ज़ खुटो पोइ हे अटैच थी वञे नस्तग़फिर ही लफ़्ज़ हिते खुटो पोइ हो हुन में अटैच थी वियो मुतसिल थी वियो मुतसिल माना अटैच ठीकु आहे हाणे हिकिड़ी ॻाल्हि असां इहा सम्झी सघियो हिते उन खां पोइ साईं उहो आया मलकानी साहब बहरहाल अच्छा त ही न नून जेको आहे न नहनि जी जाइ ते आहे माना असां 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 ही लफ़्ज़ जेके आहिनि न हाणे को चवंदो साईं भला हाणे हिनखे असां आयतूं त पढ़ूं न बाबा आयतूं त सिखूं था पिया पर आयतुनि में जेके लफ़्ज़ अचनि था इहे ई था अचनि न त असां जेके रोज़मर्रा ॿुधूं था शयूं असां छा उन्हनि खे न सम्झूं पहिरीं ॻाल्हि त लफ़्ज़ असांखे जॾहिं इहो किथे ॿुधूं कंहिं बि तक़रीर में कंहिं बि स्पीच में जुमे जे ख़ुतबनि ते त पोइ असां इहे लफ़्ज़ हिकदमि ज़हन में अची वञनि था अरे ही त असां सभु सिखियल आहिनि असांजा ही छा आहे हिन खे कीअं पढ़िबो हिन पहिरें खे हीअं कीअं पढ़िबो ऐं जेकॾहिं को ग़लति थी वियो कंहिंजो त परवाह न आहे साईं का ॻाल्हि कान्हे का मां कल्ह जेका तजवीज़ जे क्लास मां थिए पियो उन ते हाणे मूंखे कंप्लीट क़ाइदनि जी ख़बर आहे मां हुनखे क़ाइदे सां पढ़ी ॿुधायमि तॾहिं बि उस्ताद मुंहिंजी करेक्शन कई ऐं मूं चयो साईं त उअई त पढ़ां थो जीअं तो थिया पिया चई न हिनखे अञा थोरो हीअं मूं चयो सही आहे उस्ताद सही आहे इन्नल हम्द बिल्कुलु नून ते शब्द आहे इनल हमद हाँ, इन माना इन अलिफ आहे इनल हमद नून ते गुनू थींदो छो थींदो गुनू नून मां गुनू छो थींदो हिते नकम आवाज़ ईंदो छो जो कानून छा आहे नून ते शद हूंदी न या मीम ते शद त आवाज़ छा थींदो गुनू गुनो थींदो साईं गुनू थींदो गुनू माना आवाज़ किथां ईंदो नक मां अंदरूं नक मां त हिन खे जॾहिं पढ़िबो हिन खे मां पढ़ां इन इन नून खे गुनू कबो इन इन नून खे खणी वञिजे अंदरि हिन में नक में इन इनल हमद ऐं हमद हे न आहे इनल हमद हा सां इनल हमद लिल्लाही नहमदुहु नह नह नहमदुहु नस्तईन नस्तईनुहु नस्तईनुहु व नस्तगफिर व नस्तगफिरुहु ठीकु आहे व नऊज़ ही नऊज़ हिन जहिड़ो को लफ़्ज़ असां ॿियो पढ़ंदा आहियूं आमतौर ते औज़ु बिल्लाहि मिन आऊज़ ऐं आऊज़ छड़ो आऊज़ जी माना छा हूंदी आहे अलिफ ऐं ऐन सां अलिफ आऊज़ हाणे पढ़ी आया आहियूं हिते हाणे आऊज़ माना मां पनाह घुरां थो जेको लफ़्ज़ आहे उनजी माना मां छो आहे इहो असां सिखंदासीं पर जॾहिं मां चवां अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम उहो किथे चवणो आहे लाज़मी कॾहिं चवणो आहे निमाज़ में चवणो आहे या माना कहिड़ी ॻाल्हि आहे क़ुर पढ़ण लाइ चवणो आहे छाजे लाइ चवणो आहे उहो कॾहिं मतिलबु हर वक्त क़ुरान पढ़ूं तॾहिं
क़ुरान लाइ, छो जो हुकुम क़ुरान पाक पढ़ण लाइ आहे क़ुरान पाक में। ऐं निमाज़ में जॾहिं असां आऊज़ पढ़ंदा आहियूं, तव्हां ॾिसो असां आऊज़ सां निमाज़ शुरू कोन कंदा आहियूं। सुभानक अल्लाहुम्मा, अलाह जी तारीफ़ सां नियत पंहिंजी नियत कंदा आहियूं, अरबी में न कंदा आहियूं, नियत पंहिंजी ज़ुबान में, सिंधी में अल्लाह अकबर चवंदा आहियूं। पोइ छा आऊज़ चवंदा आहियूं? न, ज़रूरी न आहे, छो जो निमाज़ था पढ़ूं न चयल ई कोन्हे को। पोइ छा पढ़ंदा आहियूं? सुभानक अल्लाहुम्मा व बिहम्दिक, जेको पढ़ियोसीं। उन खां पोइ छा कंदा आहियूं? हाणे असांखे छो जो असांखे अलहम्दु शरीफ़ पढ़णो आहे, उहो पढ़णो लाज़मी न। हाणे असां अलम शरीफ़ ईअं कीअं पढ़ूं जेसिताईं असां आऊज़ न पढ़ंदासीं? इन करे अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम चवंदा आहियूं, पोइ चवंदा आहियूं बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, पोइ चवंदा आहियूं अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, पोइ का ॿी सूरत पढ़ंदा आहियूं तॾहिं। ऐं अऊज़ हिकिड़ो दफ़ो चयोसीं, जॾहिं ॿी रकात पढ़ंदा आहियूं अऊज़ न चवंदा आहियूं, छो जो कंटिन्यूटी हले थी पई। हाणे हिते जॾहिं आयो आहे नऊज़, अऊज़ माना मां पनाह घुरां थो, मां पनाह घुरां थो कंहिंजी, कंहिंखां। पनाह असां कंहिंजी घुरंदा आहियूं? कंहिंखां अल्लाह घुरंदा पाक। आहियूं, अल्लाह जी पनाह। या ईअं चइबो आहे त मां अल्लाह जी पनाह में अचां थो, ईअं सम्झी वञा। बल्कि छो जो असां जॾहिं चवंदा आहियूं अल्लाह खां पनाह घुरां थो पियो मां, त कॾहिं कॾहिं माण्हू चवंदा भई असां पनाह त शैतान खां घुरंदा आहियूं। इहो माना जो फ़र्क़ु आहे। अरबी जी तर्जुमो कंदासीं त पनाह में अचां थो अल्लाह पाक जी शैतान खां। खां किथां ईंदो आहे? खां अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, खां किथे आयो? कंहिंखां, मिन मिन शैतान, मिन माना खां। मिन हाणे हिते तव्हां ॾिसंदो, हिते बि मिन आयो आहे, पोइ हिते बि मिन आयो आहे, ऐं हिते नऊज़ आहे। नऊज़ माना हाणे छा थींदो? नून जो मतिलबु छा थींदो? अऊज़ माना मां, नऊज़ माना असां, घुरूं था। असां। मां नून साओ, मां नून साओ छा थो ॿुधाए? असां या मां घुरूं था, मां असां घुरूं था, असां। नून माना असां, अलिफ आहे त मां, अऊज़ मां घुरां थो, नऊज़ माना असां घुरूं था पिया। इहो नऊज़ किथां आयो आहे? नहन मां, नहन। नहन न आहे असांजो डिटेच प्रोनाउन जेके थींदा आहिनि, नहन उहे अॻियां ईंदा आहिनि। हाणे नहन खे शॉर्ट फॉर्म करे नून कयो वियो आहे। अना माना मां, अना जे बजाए अऊज़, नहन जे बजाए नऊज़। अच्छा, अॻिते बि इहे सिखंदासीं। अॼु थोरी ॻाल्हि सम्झ में अची वई न, इहो शुकुरु कजे। हाणे तव्हां ॾिसो, सभु इन करे मां हीउ आंदो आहे हिन ते, त नून नून नून, असां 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 असां। अचो ॾिसूं त माना इन्नल हम्द, बेशक। इन माना बेशक, बेशक। हम्द सभु सारा, इहो चइबो हक़ीक़त में सारा जे बजाए हिकिड़ो मिंट, हा, असल में सारा हक़ीक़त में हम्द जो सही तर्जुमो न आहे, इनकम्पलीट तर्जुमो आहे। असांजा सभिनी सिंधी शुरू वारनि जिन बि लिखियो न सारा, हाणे जॾहिं असां ग्रामर पढ़ियो आहे न, त सारा जे लाइ त भई मद आहे अरबी में। उन्हनि चयो त हम्द जो जेको तर्जुमो ग्रामर वारनि कयो आहे, उहो कयो आहे साराह ऐं शुकुर, छो जो हम्द में शुकुर बि अची थो वञे। त बेशक सभु सारा, पर ईअं चइजे हम्द बि न, साराह ऐं शुकुर अलाह लाइ आहे। ऐं हिते जॾहिं चए थो नहमद हू, असीं हम्द करियूं था, हू माना कंहिंजो? हम्द करियूं था, अल्लाह हम्द में पाक ॿई जी। शइ अची वियूं, अलाह जो। हू माना ही छा दमीर आहे। दमीर कॾहिं इस्तेमालु थींदो आहे? जॾहिं असां इस्म इस्तेमालु न कंदा आहियूं। अलाह जो ज़िक्र अची वियो न, हाणे हर हर ईअं न ईंदो नहमदुल्लाह नस्तईनुल्लाह नस्तग़फिरुल्लाह, ईअं चऊं, अजीब थी वेंदो। हे अलाह जो ज़िक्र अची होम वियो। साईं, होम साईं, हू जेको आहे सो वन ऑफ द नेम्स ऑफ अल्लाह जो अल्लाह आहे न, हू न न सही, अल्लाह हू न सही, न। न हू मदी अच्छा, दमीर आहे, साईं दमीर, नालो न आहे।
अच्छा उहो जेको अल्लाहू चवंदा आहियूं असां उहो बि हितां ई ईंदो आहे। अल्लाह हू आख़िरी इहे वरी थोरो इहे विर्द में रखंदा आहिनि उहा, पर न ज़ाती नालो आहे न सिफ़ाती नालो आहे, इहो दमीर आहे अलाह आलम साईं जेका मुंहिंजी नाले जा। त बेशक सभु सारा अलाह जे लाइ आहे। लाइ आहे, लाइ किथां आयो? हिननि मूं लाइ किथे आहे? रंगु हू साईं, न लाइ साईं, साईं हू मञा हू हू मां थींदो न साईं। हिन पहिरें में त हू कोन्हे न, पहिरें में हिते ॾिसो मां ही थो चवां मथी लाइन, इन्नल हम्द लिल्लाहि, हाँ। इन माना बेशक, अल्लाह अलहम्द माना सभु साराह या ऐं शुकुर अल्लाह लाइ आहे। इहो किथां आयो आहे? अल्लाह लाइ आहे। लिल्लाह माना त अल्लाह लाइ। एग्ज़ैक्टली, ले ले माना लाम लाइ, खे ज़ेर जेका आहे, ले माना लाइ। ठीकु थियो। हाणे अचे थो नहमद हू, असीं हमद करियूं था पिया। हमद चऊं त तर्जुमो सही आहे, छो जो हमद में छा थो अची वञे? ॿ ॻाल्हियूं कहिड़ियूं ईंदियूं आहिनि हमद में? सारा इबादत बि सारा मतलब ऐं शुकुर शुकुर। शुकुर हमद शुक्र। शुकुर, हमद माना हमद माना सारा ऐं शुकुर, तारीफ़ तारीफ़ ईअं चइजे, तारीफ़ तारीफ़ सभु अल्लाह जी लाइ। तारीफ़ तारीफ़ ऐं शुकुर अलाह पाक जो। ऐं तारीफ़ ऐं शुकुर छाजे करे चवनि था पिया? हाणे हिन जो टाइम कोन्हे, असां कंहिं ॿिए दफ़े सम्झंदासीं। इन में छो हमद में ॿई शयूं छो थी अची वञनि? ठीकु आहे। अच्छा, असीं हमद करियूं था, हू जो मतिलबु थींदो हुन जो, यानी अलाह जो, या सिंधी में चवंदा आहियूं संदसि। वनस्तईनुहु, ऐं असां घुरूं था। इस्तियान माना घुरणु। असां दुआ में चवंदा आहियूं अलाह मुस्तआन माना अलाह मददगार आहे। नस्तईन असां ॿियो किथे पढ़ंदा आहियूं? या कनो बुदू इया कन या अबदु व इया कन कनस्ताइन नस्तईन। नस्तईन माना तोखा घुरूं था तोॾे ई मदद रुजू मदद कयूं घुरूं था। मदद था, घुरणु, मदद घुरूं। नस्तईन माना इस्तिआनत, मदद इस्तिआनत घुरणु। त हिते थिए थो पियो माना नस्तईन माना, जेकॾहिं मां हिते चवां अस्तईन हू, इन जी माना छा थींदी? आऊं अस्तईन हुनजी हू, हुन खां मदद घुरां थो। मां हुन खां मदद घुरां थो। नस्तईन हू माना असां घुरूं था मदद हुन खां या खांसि। ठीकु आहे। वनस्तफिरहू माना इस्तफार माना बख़्शिश घुरणु। ठीकु आहे। बख़्शिश था घुरूं। हाणे बख़्शिश घुरूं था पिया, पर केरु? नस माना त सभु असां। असां। ऐं हिन खे मां जेकॾहिं चवां त मां घुरां थो पियो इस्तफार, चढ़ो मां अस थींदो पोइ अस्तफिरहू। असां न चवंदा अस्तफुल्लाह, अच्छा। अस्तफुल्लाह अस्तफुल्लाह माना हाणे छा थींदो? हाणे अस्तफिरहू न आहे उते अस्तफुल्लाह में, छो? अलाह जो ज़िक्र मां कोन कयो आहे। तव्हां हिकिड़ी ॻाल्हि करिजे थी पई त साईं जेका कोई मूंखे चए थो पियो साईं तव्हां जेका ॿी का ॻाल्हि चई त तव्हां हीअ कूड़ ॻाल्हायो, अस्तफुल्लाह। साईं मां किथे कूड़ ॻाल्हायो? भाषा अस्तफुल्लाह चवंदा आहियूं न। अस्तफिरुल्लाह माना मां मां बख़्शिश घुरां थो अलाह खां, मां बख़्शिश कूड़ न कयो। ॻाल्हायो आहे। हाणे अस्तफुल्लाह जी माना सम्झ में आई? जी साईं महिरबानी। ऐं जेकॾहिं चऊं नस्तफिरुल्लाह माना असीं घुरूं था। असां सभु असां अलाह खां बख़्शिश घुरूं था। बख़्शिश करूं था। वाह। अच्छा, ऐं नऊज़ असां घुरूं था पनाह। हाणे ॾिसो, बेशक सभु साराह अलाह लाइ आहे, लिल्लाहि अलाह लाइ। नहमदुहू, हाणे अलाह जो ज़िक्र अची वियो त हाणे असां अलाह जो ज़िक्र न कंदासीं। नहमदुहू, असीं हमद करियूं था संदसि। नस्तईनुहू, ऐं असां घुरूं था मदद संदसि। न खांसि, हाणे त सिंधी लफ़्ज़ चेंज थी वेंदो, खांसि मदद घुरबी आहे। साईं मां कबी हू बि त चवंदा आहियूं न, हुअल शाफ़ी हुअल काफ़ी। हुवल शाफ़ी, हा माना हुव शाफ़ी जो से मतिलबु आहे हू आहे। हुव माना हू डायरेक्शन आहे, इशारो आहे इहो। हुव माना जेके ॻाल्हाए इशारो करे कंहिंजे लाइ चइजे न ही माण्हू या हो माण्हू या हिन जी, अहिड़ो सां जीअं चइबो आहे न सिंधी में। त हुव माना ही, हुव माना ही, अंग्रेज़ी जो हुव माना ही। अच्छा, त माना नालो न आहे ही शाफ़ी आहे, ही शाफ़ी आहे, उहा काफ़ी आहे।
इहो सिफ़त अलाह जी, त इहो माना ही माना इहो अलाह, हिते असां दमीर इस्तेमालु कयो आहे वरी हुआ, ज़मीर ज़रूरत इहो दमीर आहे, हुआ इज़ दमीर, ऐं इहो मुतसिल आहे, अटैच्ड न आहे। हुआ तव्हां ॾिसो त आख़िर में इस्तेमालु कयो आहे शाफ़ी जे या पहिरियों कयो आहे? आख़िर हुवल में शाफी हुवल काफी। पहिरीं कयो आहे न साईं, हुआ शाफ़ी हुआ काफ़ी, हुआ शाफ़ी खां पहिरीं हुआ, काफ़ी खां पहिरीं वाह, हुआ आयो, माना हुआ लफ़्ज़ खां पहिरीं आयो आहे न, त जी जेको साईं, लफ़्ज़ पहिरीं ईंदो उन खां पोइ त उनखे असां दमीर कहिड़ो चवंदासीं? डिटैच्ड, मुत्सल। अटैच डिटैच्ड आहे जेको उहो, आख़िर में हूंदो उहो अटैच उहो हूंदो। अटैच थींदो आहे, पहिरीं वारो डिटैच्ड हूंदो। ऐं डिटैच खे असां अरबी में छा चवंदासीं? मुत्सल गैर डिटैच, मुत्सल। मुनफ़सिल, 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 मुत- फ़सल जेको विच में अची वञे, फ़सल माना दीवार, सम्झो न, दीवार अची वञे, अलॻि अलॻि थी वञे, फ़ासिलो न थींदो आहे, फ़ासिलो। मुतसिल माना गॾु, मुनफ़सिल माना फ़ासिलो थी वियो, हुन में अलॻि अलॻि थी विया, ठीकु आहे। अच्छा, माना उहो अटैच न हूंदा, डिटैच न उहे मुनफ़सिल आहिनि। त हाणे हिन जी माना थी वई नऊज़ बिल्लाह, असीं घुरूं था जेको आहे पनाह, पनाह घुरूं पनाह था। घुरूं था अलाह जी। हिते अलाह सिधो सो आयो आहे, ॾिसो था हिते असां, ऐं असां पनाह घुरूं था अलाह जी, या ईअं चइजे सिंधी में त असां पनाह में अचूं था अलाह जी। हाणे थींदो कंहिंखां, भई पनाह में त अलाह जी अचो था पिया, छो पनाह ॾियण वारो केरु आहे? पनाह में रखण वारो कहिड़ी ज़ात आहे? पनाह अल्लाहु। त अलाह जी आहे अलाह साईं। जी ज़ात आहे न, उहो पनाह में रखंदो आहे न। पर असां पनाह कंहिंखां घुरंदा आहियूं? माना असां हर को चवंदासीं अलाह खां घुरंदा आहियूं, उहा ॿी ॻाल्हि आहे, त असां अलाह खां घुरंदा आहियूं त अलाह पंहिंजी पनाह असांखे ॾे, उन में रखे, इन करे असां अलाह खे अर्ज़ु कंदा आहियूं, ईअं चइजे। पर इहो असां अलाह खे न चवंदा आहियूं, असां अलाह खे अर्ज़ु कंदा आहियूं त पनाह में ॾे पंहिंजी, कंहिंखां, उहो अलाह खे चऊं था पिया, कंहिंखां, मिन, हाणे कंहिंखां पनाह में रखे? मिन शैतानिर रजीम। मिन शुरूर मिन शैतान रजी, माना शैतान लईन खां, ठीकु आहे, जेको मरदूद खां, शैतान रजीम, रजीम माना रद्द थियल, मरदूद। हिते आयो आहे पनाह घुरूं था मिन शुरूर अनफुसिना, बस याद पहिरीं न। शुरूर माना शर, शर थींदो आहे, शर, शर माना नुक़सान, बुराई, शर माना बुराई, शर जी बुराई, जमा नुक़सान। आहे त शर जी जमा शुरूर थी वियो। अनफुस ना माना असांजे नफ़्स, नफ़्सनि जी। असां हाणे हे अनफुसना जो मतिलबु छा थींदो? असांजे नफ़्स जी। अच्छा, असांजा नफ़्स। ऐं जॾहिं माफ़ी माना बचाव थो घुरिजे त असांजे नफ़्सनि जे शिर खां, वमिन, ऐं खां कंहिंखां, ऐं खां ओहे ॾिसो कीअं आख़िर में लिखंदा हुते, वमिन सईआत, सईआत माना बुराई, गुनाह। गुनाह, सईआत, साईं सईआत में गुनाह में फ़र्क़ु अथव। इहो सूरह बक़रा में बि ईअं आयो आहे, हुन में सम्झणु खपे थोरो। मां हिनखे इन करे करेक्ट कयां थो, क्या त गुनाह ऐं ख़राबी में कहिड़ो फ़र्क़ु आहे? अलाह पाक गुनाह कसम, उहो अमल आहे जंहिंजी सज़ा मिलंदी, सयात उहो बुरो अमल आहे, पर शायदि उन जी गुनाह न आहे। असल में चएसीं जॾहिं अलाह खां पनाह घुरबी आहे न, त ज़ुनूब जो गुनाह हुआ, उनजी माफ़ी थींदी आहे, उनजी बख़्शिश थींदी या न थींदी, सम्झो गुनाह जी ॻाल्हि। ख़राबी जेका आहे न, उहा ईअं आहे त अलाह पाक चाहे त लिकाए छॾे, उहे नंढियूं गुनाह न आहिनि, उहे ख़राबियूं आहिनि। जीअं हाणे अलाह सिंह असां दुआ घुरंदा आहियूं त रब फिर वकफ़र अनहुम सय्यातिहुम। एग्ज़ैक्टली उहा रबना, ऐं असांजा रब, रबना माना रबना असांजा लना, रब। फ़ग़फ़िर लना ज़ुनूबना। ज़ुनूब सां सय्यातिना छा? न सय्यातिना। हा, सय्यातिना। ज़ुनूब सां असां छा आंदोसीं? गुनाह सां मग़फ़िरत आंदीसीं, त मग़फ़िरत कर असांजी गुनाहनि खां। फ़ग़फ़िर लना ज़ुनूबना वकफ़िर अना वसय्यातिना। सय्यातिना, असांजूं बुरायूं लिकाए, बुरायूं लिकाए सघजनि थियूं। अलाह साईं ढकु ढकींदा आहिनि, छो चवंदा आहियूं साईं ढकु आवाज़ ढक? जा असां सिंधी में चवंदा आहियूं अलाह साईं सां ढकु ढकिजांइ, बेशक। गुनाहनि लाइ न सतार, चवंदा आहियूं, गुनाह न सतर आहिनि। सतार से। बिज़ी आहे छा? हा, ॿुधो साईं, उन लाइ सयात लाइ चवंदा आहियूं ढक ढक। ॻाल्हि सम्झ में आई साईं? जी जी साईं। जी। गुनाह जी बख़्शिश चइबी, मग़फ़िरत चइबी, अलाह खां घुरबी,
ऐं ख़राबियुनि जे लाइ बुराइयुनि जे लाइ न उन्हनि खां ढकु ढकण लाइक़ु दुआ घुरबी आहे। कफ़िर अना सयात न, उहे नंढी लेवल आहे उन्हनि जी, गुनाह वधीक आहे। गुनाहनि में बि खणी दर्जा आहिनि, पर गुनाहनि में जेका शइ अची वञे। अमालिना असांजा अमालनि खे अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। सो केॾो हाणे इंशाअल्लाह से उमेद इहा आहे कॾहिं बि कंहिं पढ़ी असांखे सम्झ में अची वेंदो त हीउ चए थो पियो को बि मौलवी साहिब पढ़े या छा, त इन जो मतिलबु छा आहे। बेशक सभु सारा अलाह जे लाइ आहे, सारा माना तारीफ़ ऐं शुक्र अलाह जे लाइ आहे। असीं हमद करियूं था पिया उनजो, ऐं असां घुरूं था पिया मदद उन खां, ऐं असां बख़्शिश बि घुरूं था पिया उन खां, सभु अलाह खां। ऐं असां पनाह घुरूं था पिया अलाह जी पंहिंजे नफ़्सनि जे शर खां ऐं पंहिंजे अमलनि जे बुराइनि खां। हक़ीक़त में ईअं ई करणु खपे। असां हक़ीक़त में असां चवंदा आहियूं असां पनाह घुरूं था पिया ॿियनि जे शर खां, ॿियनि जे बुराइनि खां, ऐं ॿियनि जे कढण खां पिया हूंदो त पंहिंजो नफ़्स खे सिधो करे असांजो नफ़्स जीअं वणे तीअं पियो हले। त हीअ दुआ बहितरीनु आहे, अलाह सां घुरिजे पंहिंजे लाइ। पोइ असां सलाह शही पढ़ंदा आहियूं वो नसली। हाणे नसली जो मतिलबु छा थींदो? नसली जो मतिलबु छा थींदो? कंहिंजो साईं? नुसली तव्हां अनम्यूट करे साईं ॿुधाइजो प्लीज़। नुसली ऐं वो नसलिम, हिन जो मतिलबु किथे छा लिखियो पियो आहे? व नुसली व नुसलिम। अरे हिन में थोरी असीं ऐं साओ थींदो, हिन में ॾिसो हीअ ग़लती थी वई आहे, नून आहे न। ऐं छा थींदे न इहो छा थींदो? ऐं असीं मोकिलियूं था दुरूद, व नुसली सलात, सलात दुरूद चइजे, ठीकु आहे। ऐं असीं मोकिलियूं था दुरूद, व नुसलिम, ऐं असीं मोकिलियूं था सलाम। अला माना मथां, हिन में अलाए छो रंगनि जो ग़लती थी वई आहे हिन में। नबीना, नबीना माना असांजो नबी, ठीकु आहे। माना पंहिंजो नबी चइजे मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। व अला आलिही, ऐं संदसि आल मथां, ठीकु आहे। आल, आल चइबो ख़ानदान खे। अहल माना घर, अहल जी बेत चवंदा आहियूं, उहे घर जा भाती। ऐं आल चइबो आहे ख़ानदान खे, जीअं आले सऊद आहे, आले इब्राहिम आहे, हीअं आहे न, उहो आल थींदो आहे। आल ही, हाणे ही काॾे थो वञे? कंहिं ते था मोकिलियूं? कंहिंजी आल ते? व साहिबी ही, कंहिंजे साहबनि ते? अजमईन सभिनी ते। उहो केरु आहे? मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि मोहम्मद वसल्लम जे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अला नबीना। इहो थियो। हाणे अचूं था पिया पंहिंजे हिन ते अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। आयतूं कहिड़ियूं अञा असां सिखंदासीं। उमेदु आहे इहो इन में थोरो भले टाइम बि लॻो, हे आयतूं पूरियूं न बि थियनि, त मां थो सम्झां त असांखे लफ़्ज़नि जी अॼु उमेदु आहे त काफ़ी ख़बर पई हूंदी। असांखे इहे ई लफ़्ज़ सम्झणा आहिनि इंशाअल्लाह अॻिते हली करे। आयतूं 20 खां 26। हाणे तव्हां मज़े जी ॻाल्हि ॿुधो, हिन में ॾिसो ज़िक्र कंहिंजो थो अचे। पहिरीं ॻाल्हि इहा ज़िक्र अचे थो पियो यहूदियुनि जो। ऐं यहूदियुनि जो ज़िक्र कीअं थो अचे? उनजी समरी छा आहे? त अलाह जी नेमत उन्हनि मथां थी, बसि इहा ॾिसंदासीं। वरी यहूदियुनि जो ज़िक्र ईंदो त उन में अलाह पाक फरमाए थो त उन अर्ज़ुल मुक़द्दस जो उन्हनि जे लाइ लिखिजी वियो। अलाह पाक आयत में जेको बि हुजे, पर मक़सदु उन जा त असां इहो ॾिसंदासीं। अर्ज़ुल मुक़द्दस कहिड़ो हूंदो? इहो बैतुल मुक़द्दस वारो जेको आहे मुल्क आहे, जेको कैनान हुयो, या जेको माना फ़लस्तीन उन ज़माने में। उन खां पोइ हिकिड़ी ॿी ॻाल्हि जेको आहे, हीअ ॿ शयूं पाण में गॾु अथव। हीअ ॿ कीअं? हुकुम, छा मतिलबु आहे हुकुम मां? हज़रत मूसा अलैहिस्सलाम जो हुकुम, ठीकु आहे साईं। इहो कंहिंजो हुकुम हो? मूसा अलैहिस्सलाम जो अलाह जे पंहिंजी क़ौम खे उदखुलू चयो अथई। त वरी यहूदिन उन जो जवाबु जेको ॾिनो आहे, उन में इहा इनहराफ़ी आहे। हुकुम जी अनहराफ़ी आहे, या इनहराफ़ी चऊं, अलाए अनहराफ़ी चइबो आहे, इनहराफ़ी चइबो। त उन्हनि जो जवाबु छा आयो आहे? हीअ आयत जो मतिलबु पोइ सम्झंदासीं, पर थोरो यादि रखी छॾियो, इहो माण्हू काफ़ी ज़िक्र कंदा आहिनि। इन्ना लन नदखुलहा अबदा। अबदा लफ़्ज़ तव्हां कॾहिं ॿुधो आहे सिंधी में? अबद ताईं, माना अबद ताईं।
हाँ मतलब अबदन माना आख़िर सदाई, ताईं सदाई कॾहिं बि सदाईं न, सदाई मतिलबु आख़िर बसि ईअं सदाईं चइजे, कीअं बि चइजे अबद ताईं, माना अबद ताईं क़ाइमु हूंदो, माना सदाई क़ाइमु आहे। ठीकु आहे, हिते माना पोइ सिखूं था पिया। पोइ वरी चओ अथऊं फ़अज़हब अंत व रब्बुक फ़क़ातिला, क़ातिला माना क़तल में आयल आहे। हिते तव्हां दमीर कहिड़ो ॾिसो था पिया, हिते कोई ॾिसो था पिया दमीर हिन में, हिन में कंहिंखे हिते दमीर नज़र अचे थो? अज़हब माना उन्हनि जे लाइ न, इन माना ते खे बि पोइ वेंदासीं। दमीर जा जेके चार्ट आहिनि मूं को हिते नज़र अचे थो कोई बि अंत? अंत तव्हां ॾिसंदव त ज़मीर में चार्ट में तव्हांखे नज़र ईंदा। ठीकु आहे, ॾिसजो वरी हाणे। ऐं अंत इहो कंहिंसां गॾियल आहे, कंहिं बि लफ़्ज़ सां? अंत कंहिंसां गॾियल आहे? हिते त न आहे पर हूअं अंत तव्हां ॾिसंदो किथे बि गॾियल न हूंदो। जेकॾहिं किथे बि गॾियल न आहे त अंत खे तव्हां कहिड़ो दमीर चवंदव? गॾियल न आहे त डिटेच हूंदो न डिटेच्ड, बिल्कुलु। अरबी में उन खे मुफ़सिल छा मुनफ़सिल, मुनफ़सिल मुनफ़सिल मुन जंहिंमें मुन फ़ासिलो मुन हुजे मुन मुनफ़सिल मुनफ़सिल। हो ठीकु, मुतसिल हाणे हिते तव्हां ॿियो को मुतसिल ॾिसो था दमीर हिन में? अॼु तव्हांखे सम्झ में न पई अचे न त आईंदा तव्हांखे इहा ॻाल्हि सम्झ में अचणु शुरू थी वेंदी इन सुवाल सां। मां त ॿुधाए वेंदुमि, पर इहे शयूं यादि कीअं रहंदियूं, छो जो मूंखे त काफ़ी शयूं यादि थियनि थियूं, तॾहिं मां लिखां थो पियो। असां जेके नोट्स नथा ठाहियूं उन्हनि खे विसरी वेंदियूं। ऐं महिरबानी करे अॼु प्रैक्टिस करे 4-5 दफ़ा हिकिड़ो छड़ो चार्ट ॾिसी करे न दमाइर वारो उहो रिपीट करे लिखो पाण। मथो लिखो दमीर मुतसिल, उहे चार्ट में सभु लिखो, भले माना न बि लिखो, अरबी जा छड़ो लिखो। ऐं पोइ लिखो दमीर मुनफ़सिल, वरी उहे ॾिसो उहे दमीर कहिड़ा आहिनि। हिकु 10 दफ़ा इहो चार्ट ज़रूरु लिखिजे। जंहिंखे शौक़ु आहे क़ुर सिखण जो, जंहिंखे क़ुर जी मां खां ॿाहिरि ॻाल्हि नथो कयां, इन जे लाइ। ऐं हिते ॾिसो व रब क माना तूं, रब क माना तुंहिंजो रब, तुंहिंजो, इहो तुंहिंजो छा आहे? दमीर आहे। ऐं हीउ कहिड़ो दमीर थींदो? क अटैच थींदो आख़िर में आहे अटैच थींदो, छो जो आख़िर में आहे। हाणे तव्हां ॾिसजो स्लाइड हुन में हूंदो। ठीकु आहे, हाणे अचूं था पिया आयतुनि ते। असां 2 आयतूं अॼु पर करे वेंदासीं छड़ो, बल्कि 3 इनशाला त हुन में काफ़ी ॻाल्हियूं कवर थी वेंदियूं, बाक़ी असां पोइ पढ़ंदासीं। हीअ साईं वलीअ शाह साहिब जेकॾहिं वेठा आहिनि त तिलावत थी वञे जेकॾहिं साईं आयत नंबर 20 जी, हितां शुरू कंदासीं इनशाला ताला। वलीअ शाह साहिब आहिनि साईं? ॿियो को तिलावत करीम कंदो? ग़लति सलत उनखे अलाह साईं कंदो। असां सभिनी खे बहितर करण जो कोशिशि नसीब करे। ग़लतियूं त असां बि खोड़ था कयूं। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम व इज़ क़ाल मूसा लिक़ौमिही या कौमि मिस्कुरु नेमतुल्लाहि अलैकुम इज़ नेमतल्लाहि, नेमतुल्लाहि अलैकुम इज़ जअल फीकुम अंबिया व जअलकुम मुलूकन व आताकुम मा लम यूत यूति अहदम मिनल आलमीन। माशाल्लाह साईं, तव्हां बहितरीनु पढ़ियो, अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। ऐं जेको आहे गुस्ताखी माफ़ ॾे ग़लती हुजे त साईं अलाह साईं माफ़ु कंदो, को मसइलो कोन्हे को। असां सभु सिखूं था पिया, ऐं ग़लती तॾहिं थींदी जॾहिं सिखंदासीं। जी जंहिंखे न अप्लाई आहे ग़लती कंदासीं करणी त माना सिखणो ई न आहे। ठीकु साईं। अच्छा, हाणे ॾिसो तव्हां हिते इज़ ऐं इज़ लिखियो पियो आहे। पहिरीं ॻाल्हि इहा, इज़ मादी लाइ इस्तेमालु थींदो आहे, ऐं जॾहिं इज़ जे बजाए इज़ा हुजे त पोइ छाजे लाइ इस्तेमालु थींदो आहे?
मरते जे लाइ मुस्तक़बिल, ही ॾिसो न हे ओ लिखियो आहे। हा या मुस्तक हा, ही इज़ मादी, इज़ काल मूसा, हज़रत मूसा अलैहिस्सलाम मादी में हुयो या मुस्तक़बिल में ईंदो? न माज़ी में हुई मादी में हुयो, त इज़ जेको आहे मादी जी ॻाल्हि थी करे। काल माना चयो, इज़ जअल ठाहियो। ठीकु आहे, अचो अर्स सिखूं। इज़ा छाजे लाइ ईंदो आहे? मुस्तक़बिल लाइ। मुस्तक़बिल में उहो असां कीअं ख़बर पवंदी आहे? जेको मां यादि कंदो आहियां, ही जेको इज़ा वक़अतिल वाक़िअ, वाक़िअ ते जेको आहे थियण वारी कहिड़ी थींदी क़यामत, उहा थी वई आहे या थींदी? थींदी साईं। थींदी, त इज़ा आयो आहे। ॾिसो था हिते हिननि में कहिड़ो फ़र्क़ु आहे? इज़ ऐं इज़ा में कहिड़ो फ़र्क़ु आहे? हिते न ज़े माना खे ज़बर लिखण में इज़ ऐं इज़ा में, माना में न, इज़ ऐं न इज़ा में। साईं, हुनखे ज़ेर कसर हिनखे बि कसर आहे। हा आहे त इज़ा ही इज़ा आहे, हिन हिन में अलिफ वधीक आहे, ही अलिफ छड़ो इज़ हमद आहे, ही इज़ा आहे। ठीकु आहे। ऐं इज़ जॾहिं घटि हूंदो आहे, माना अलिफ कोन अथसि, त इहो मादी जी ॻाल्हि आहे यादि करण लाइ। हिन में अलिफ अची वियो त इहो सम्झो मुस्तक़बिल जी ॻाल्हि आहे, इज़ा। ठीकु आहे। हाणे अचूं था पिया, तव्हांखे थोरो हिन जी समरी ॾियां। ही जेके पूरो रुकू आहे न, हाणे अचो रुकू मां तव्हांखे हिते सम्झाए थो वञा आयतुनि जे बग़ैर, सॼी स्टोरी थो ॿुधाए छॾियांव हिते। आयत ते हलंदासीं 20 ऐं 21। इन में हज़रत मूसा अलैहिस्सलाम जो पंहिंजी क़ौम खे छा चयो? नेमत यादि कयो ऐं जंग जो हुकुम ॾिनई। ठीकु आहे। 22 नंबर आयत में क़ौम मूसा अलैहिस्सलाम जी उन जो जंग जो इनकार करणु, माना ही केरु हो, उन छा चयो या कयो। ही आयत तव्हां सम्झो था मुंहिंजी? ही आयत हिन छा चयो या कयो, उनजो नतीजो हे थियो। त 20-21 में असां अलाह पाक ॿुधाए थो पियो त हज़रत मूसा अलैहिस्सलाम जो पंहिंजी क़ौम खे नेमत यादि कराइणु, त हुकुम आहे इहो त अलाह जी नेमत खे यादि कयो ऐं जंग कयो वञी। ठीकु आहे। पोइ क़ौम मूसा छा कयो? जंग जो इनकार, माना अलाह जे हुकुम जो इनकार, नबीअ जो इनकार। 23 नंबर आयत में पोइ छा थो चए? 2 असहाबनि सॻोरनि जी क़ौम खे नसीहत आहे। 2 असहाब कंहिंजा? मूसा जा, हज़रत हज़रत मूसा मूसा जा। अलैहिस्सलाम जा उनजा असाबी हुया, उनमें जेके नेक बाना हुया, उन्हनि जी क़ौम खे नसीहत। कहिड़ी नसीहत? त जंग जो इनकार न कयो, डिॼो न, अलाह जी मदद असां सां गॾु आहे। छो था डिॼो? जेको नबी हुकुम थो करे त मञो न। ऐं नबी हुकुम थो करे, छा भला नबीअ खे को शहर ते नौज़ बिल्लाह मिना को पंहिंजी मर्ज़ी सां थो चवे छा? अलाह जो हुकुम कया, अलाह जो हुकुम थो ॿुधाए नबी, त इनकार कीअं था कयो? पर 24 नंबर आयत में अलाह पाक ॿुधाए थो छा थियो? क़ौम मूसा जो न फ़क़ति इनकार, सख़्तु नाफ़रमानी कयूं नबीअ जी। ॻाल्हि हलंदी, सम्झ में अचो था? ॻाल्हि सम्झ अचे थी पई ॻाल्हि? अच्छा, 25 नंबर आयत में छा थो थिए? ॿुधाए थो अलाह पाक हज़रत मूसा अलैहिस्सलाम जी नाराज़गी आहे क़ौम ते। तव्हां अलाह जो हुकुम न मञो, मूं नबी तव्हांखे हुकुम कयो आहे, ऐं तव्हां अखियुनि सां ॾिसो था त मां नबी जेके मौजूदा तव्हां लाइ कया आहिनि। तव्हांखे अलाह जूं नेमतूं तव्हां ते अखियुनि सां उहे तव्हां ॾिठियूं आहिनि। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको असांजो नबी आहे हिन उम्मत जो, असां नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा मौजज़ा किताबनि में पढ़िया आहिनि। हिकिड़ो मौजज़ो आहे जेको असां अॼु बि ॾिसूं था पिया, ऐं उहो हर नबी सॻोरे जो मौजज़ो पंहिंजे टाइम जो मौजज़ो हुयो। बसि उहो अॻिते न हलंदो, उनजी पंहिंजी क़ौम ताईं रहियो। जेसिताईं नबी सॻोरो हुयो, मौजज़ो रहियो। नबी सॻोरो अलाह खे प्यारो थियो, उहो मौजज़ो ख़तमु थी वियो। क़ौम रहंदी, उम्मत रही, मौजज़ो न रहंदो। असांजे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो कहिड़ो मौजज़ो आहे जेको अॼु बि हले थो पियो? कुरान पाक। क़ुरान करीम। अलाह पाक उन्हनि ते जेका नेमत नाज़िल कई क़ुरान पाक जी, उहो हिकु मौजज़ो आहे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो। अच्छा, हाणे चऊं था पिया त 25 नंबर आयत में
हज़रत मूसा अलैहिस्सलाम जी नाराज़गी आहे, अलाह पाक ॿुधाए थो पियो तूं नाराज़ थियो क़ौम ते। ऐं नाराज़गी, नबीअ जी नाराज़गी माना अलाह जो राज़पो, अलाह उन्हनि सां ख़ुशि थींदो जंहिं ते नबी नाराज़ हुजे? अल्लाह बिल्कुलु नाराज़ बि न, थींदो। बिल्कुलु बि न। हज़रत मूसा अलैहिस्सलाम जी नाराज़गी त हुन छा कयो, नाफ़रमाननि खे फ़ासिक करार ॾिनई। फ़ासिक माना इंतिहाई नाफ़रमान। त 26 नंबर आयत में थो अचे नबी सॻोरे जी नाराज़गी, जवाब छा थो अचे, माना छो पोइ छा हुनजो, अलाह जी नाराज़गी। ऐं अलाह जी नाराज़गी थींदी त पोइ छा अलाह चुप करे वेही थो रहे? न, ऐं सज़ा आई उन्हनि खे। ऐं सज़ा सां गॾु कमाल आहे, जॾहिं मां इहो समरी पोइ ठाहियां मूंखे हिन जो अंदाज़ो ई कोन थियो। पोइ मां ॾिठो त यार ईअं क़ुर पाक में जॾहिं माना सम्झ में अचे थी, माण्हू ॻाल्हियूं नंढियूं नंढियूं ॻोल्हे थो पियो न, पोइ कीअं माना। ऐं नबी खे दिलदारी, कमाल आहे, क़ुर पाक जो मुकमिल हुजणु कमाल आहे। हिन ॾिसो कहिड़ो सीक्वेंस आहे। अलाह पाक नाराज़गी त ॾेखारी, त नाराज़गी में ॿ ॻाल्हियूं थियूं। नबी अलैहिस्सलाम खे अलाह पाक दिलदारी बि ॾिनी। हाणे अचो त आयतुनि खे सम्झूं था पिया, असां टाइम आहे 20, 21, 22 ताईं मुंहिंजे ख़्याल में पढ़ी सघंदासीं इनशा अल्लाह ताला, छो जो काफ़ी मटीरियल आहे हिन में सम्झण लाइ। बाक़ी आयतूं असां पोइ सिखंदासीं। आयतूं नंबर 20 ऐं 21। हाणे हिते ॻाल्हि ॾिसो, हज़रत मूसा अलैहिस्सलाम चयो, ही समरी आहे, चयो छा, अचो ॾिसूं। हाणे शुरूआत कीअं थी थिए, वइज़ क़ाल मूसा लिक़ौमिही। लिक़ौमिही जो मतिलबु छा थींदो? क़ौम खे उन पंहिंजी क़ौम खे चयो। पंहिंजी क़ौम खे। दी ऐं हिते जेको आयो आहे, ही यादि कर छो आयो आहे, मतिलबु हे ब्रैकेट में छो लिखियलु आहे? हालांकि हिते लिखियलु आहे पिया व माना ऐं, इज़ माना जॾहिं, काल माना चयो। पोइ ही हिन ब्रैकेट में छो लिखी पिया? जो रेफरेंस आहे माज़ी जो। एग्ज़ैक्टली, असल में छा आहे त हिते हिकिड़ो लफ़्ज़ आहे जेको हुकुम आहे अलाह पाक जो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे लाइ, उस्कुर माना यादि कर, ऐं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। पर उहो हिते छो जो लिखियलु कोन्हे, इन करे हुनखे असां छा चवंदा आहियूं? महज़ूफ़। छा चवंदा आहियूं? महज़ूब। महज़ूफ़। हाणे हिते असांखे कीअं ख़बर पई महज़ूफ़ आहे? असांखे त बिल्कुलु ख़बर कोन्हे कि असां किताबनि तो ॾिठो आहे। ग्रामर जा माण्हू जेके चवनि था पिया, जेके क़ुर जी सम्झा तफ़सीर कनि था पिया, उहे चवनि था पिया त जॾहिं ही थिए थो पियो, आयत अचे थी पई, आयत जो मतिलबु आहे ऐं जॾहिं चयो मूसा अलैहिस्सलाम पंहिंजी क़ौम खे, त चयईं कंहिंखे? पंहिंजी क़ौम खे जॾहिं चयईं। पर हिन में अंतर विच में हिकिड़ी ॻाल्हि आहे, ऐं यादि कर, ज़िक्र कर, जॾहिं चयो मूसा अलैहिस्सलाम, उहो महज़ूफ़ आहे। छा महज़ूफ़ आहे? उस्कुर, उहो यादि कर। तॾहिं उहो ब्रैकेट में अचो, जिन में लिखियलु कोन्हे। ठीकु थियो? अॼु तव्हांखे लफ़्ज़ कहिड़ो सम्झ में आयो? महज़ूफ़। छा चइबो आहे? महज़ूफ़। महज़ूफ़। हाणे अॼु तव्हांखे इहा ॻाल्हि सम्झ आई, अॻिते खोड़ जॻहियूं अहिड़ियूं हूंदियूं जिते महज़ूफ़ हूंदो। ऐं महज़ूफ़ खे कीअं सम्झिजे? तव्हांखे सवलो मिसाल जेको ॿिया उस्ताद बि ॾींदा आहिनि, तव्हांखे वेठा आहियो घर में, दर थो खड़के, दर थो खड़के, त मां चवंदुमि अदा ॿाहिरि केरु आहे भाउ? पर को ईअं चवंदो केरु आहे? मां सुवाल में शइ छा महज़ूफ़ थी वई? अदा ॿाहिरि, अदा ॿाहिरि, इहो महज़ूफ़ थी वियो। अदा दर ते महज़ूफ़ थी वियो। केरु आहे? फुल चवंदुसि त अदा दर ते केरु आहे जेको त दर खड़काए, बाक़ी ॿी सॼी शइ महज़ूफ़ थी वई, केरु आहे? बसि। ऐं जवाब में को चए दादा मां अब्दुल रशीद आहियां, त इहो थींदो जवाबु। को चए मां आहियां, माना बाक़ी ॿी सॼी शइ महज़ूफ़। उहा ब्रैकेट में हली वेंदी सम्झाणी लाइ। ठीकु, इहो थींदो आहे महज़ूफ़। ऐं वॾो हिनजी अहमियत आहे हिनजी महज़ूफ़ जी। ठीकु आहे। ऐं जॾहिं चयो हज़रत मूसा अलैहिस्सलाम पंहिंजी क़ौम खे, त छा हाणे चयो कंहिं? साईं हिन में त अथसि न या क़ौम उज़कुरू, इहो महज़ूब त न थियो न। न न उहो अॻिते हलंदो, बिल्कुलु वाह जी तव्हां पॉइंट नोट कई आहे, बहितरीन। पर उहा अञा अॻिते ईंदी। ॾिसो हाणे चवण वारो केरु आहे?
हज़रत मूसा अलैहिस्सलाम त मूसा अलैहिस्सलाम मूसा अलैहिस्सलाम खे असां चवंदासीं छा, जेको चवण वारो कमु करण वारो हूंदो आहे, अरबी में छा चवंदा आहिनि? फाइल साईं फाइल। असां ॿुधो आहे न, ही फाइल आहे। फाइल केरु आहे हिते? मूसा अलैहिस्सलाम मूसा मूसा, नबी अलैहिस्सलाम। मूसा। अभी सां हाणे जेका साईं इक़बाल साहिबु ॻाल्हि कई उन ते था अचूं। या क़ौम इज़्कुरू, हिते अलाह साईं ॿुधाए थो पियो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे त यादि कर उस, जॾहिं चयो मूसा अलैहिस्सलाम पंहिंजी क़ौम खे, हाणे क़ौम खे चवे छा थो उहो हे आहे 20 नंबर आयत में, ठीकु आहे हल्दी। या क़ौम इज़्कुरू, ही वाव खे रंग छो आहे, हिन जो मतिलबु छा थींदो, छो ॾिनो आहे इहो? मरफू आहे साईं, मरफू बि आहे, जमव आहे, जमव बि आहे। आहे, जमव जमव जी। जमव चइबो, जमव न जमव, ही जमव आहे। ऐं जेकॾहिं असां हिनखे सिंगल करणु चाहियूं त क़ौम इज़, अज़कुर थींदो। क़ौम उज़कुर। इज़्कुर, एग्ज़ैक्टली। हिकु वाव वाव अलिफ वाव निकिरी वेंदो, ऐं ही अलिफ जेको ॾिबो आहे हिनखे चइबो अल फारिका, फ़र्क़ु करण वारो। त वाव मन खे ॾेखारे थो जमव जो आहे इहो, त ए मुंहिंजी क़ौम यादि कयो, ठीकु आहे। छा यादि कयो? तव्हां नेमत अल्लाहि, नेमत अल्लाह जी, ठीकु आहे साईं। अलैकुम, पाण मथां या तव्हां मथां, पाण ते या तव्हां मथे यादि कयो। इज़, जॾहिं, जाल, मुक़ररु कयई या ठाहियई, फी कुम, फीकुम, फी कुम माना अंबिया। अवां में। हिते हिते को तव्हां दमीर ॾिसो था, कोई आहे? इज़ जाल फी कुम, इन में को दमीर आहे? कुम, कुम दमीर आहे, कहिड़ो? तव्हां अवां, बिल्कुलु। कहिड़ो दमीर जो नालो? अटैच्ड, डिटैच्ड? अटैच थींदो आख़िर में, अटैच्ड त आहे, फी अटैच कुम। थींदो साईं ऐं तव्हांखे यादि कीअं करणु खपे? अटैच, अस्सलाम आख़िर में अलैकुम, अस्सलाम तव्हां अलैकुम, कुम इज़ अटैच्ड, कुम आख़िर में ईंदो, अला खां पोइ आहे अलैकुम, सदाईं अटैच्ड आहे इहो, अलैकुम, कुम कुम कुम, ठीकु, अटैच्ड आख़िर में ईंदो आहे। फी कुम, फी खां पोइ आख़िर में आयो, अलैकुम, अला खां पोइ आख़िर में आयो, ठीकु थियो। व आता कुम, आता खां पोइ कुम आयो आख़िर में, ॾिसो था। हाणे अचूं था पिया आयत ते, वरी था सम्झूं। ॾिसो हाणे दमार खे छॾियूं था फ़िलहालु। या क़ौम इज़्कुरू निअमत अल्लाहि अलैकुम, यादि करियो तव्हां अलाह जी नेमत पाण ते पंहिंजे मथां, जॾहिं मुक़ररु कराई अवां में, छा? इज़ जअल फीकुम, ठाहियई अवां में या मुक़ररु कई अवां में, अंबिया, या नबी, वजअलकुम, ऐं ॾिनई अवां खे, या न ही ऐं ठाहियई, सॉरी, न जअल फीकुम, साईं मेडी जाल ॿ दफ़ा आयो आहे हिते, ॾिसो था। जाल फीकुम माना मुक़ररु कयई अवां में, वजालकुम, जाल उहे छा मुक़ररु कयई? अंबिया, नबी। अंबिया। ऐं हक़ीक़त में अव्हां हे खे मुलूक, पैगंबर अव्हां न खे थींदो, बादशाही हिते ॾिनई। हिते नबी थींदो, अंबिया न, पैगंबर न थींदो। छो न थींदो पैगंबर? ग़लति छो आहे ही ग़लति छो नबी आहे न आहे? साईं, अंबिया नबी आहे न, ऐं जॾहिं अंबिया पैगंबर सही कॾहिं थिया? जॾहिं हिते छा हुजे हा? रसूल। रसूल हुजे हा। त अवां में पैगंबर न, हे नबी थींदो, हा न। ऐं जअलकुम, ऐं कयाई अवां खे, जअलकुम अवां खे, कुम आख़िर में आयो आहे। मुलूकन माना बादशाह, मल्क, मलक थींदो आहे बादशाह, मुलूक माना बादशाह। ऐं उहे बादशाह थींदा आहिनि जिन खे ख़ुदि मुख़्तियारी हुजे। कॾहिं कॾहिं सिर्फ़ु बादशाह खे ई मुलूक न चवंदा, पोइ वरी माना जिन खे थोरी घणी बि का अख़्तियारी हुजे न, पंहिंजे ई एरिया में को चङो माण्हू थी वञे, तॾहिं बि हुनखे के चवंदा मलक चवंदा हुनखे, पोइ बि बादशाह, नंढिड़ो बादशाह बि चइजे। व आता कुम, ऐं ॾिनई तव्हांखे, मालम यू ते, न ॾिनई कंहिंखे। व आता कुम, आता माना ॾियणु, अता चइबो आहे, अता, अता माना ॾियणु। असां आता सां न चवंदा आहियूं अता कयो, त उहो अता ॿियो आहे। अता कयो आइन सां थींदो आहे सिंधी में, अता करणु, ठीकु आहे। ही अता, तारो जेको थींदो आहे,
ताज सां आ ता थींदो ही आ अता न आहे ही छा थींदो आहे हिन खे छा पढ़िबो व आ आता आ हे नंढिड़ो जेको अलिफ आहे हिन खे छा चवंदा आहियूं असां हमज़ा उभो साईं अलिफ उभो उभो अलिफ अलिफ मद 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 न न साईं ही उभो अलिफ थींदो खड़ा अलिफ चवंदा आहियूं उर्दू में उहो त साईं असांजे मौज़ूफ़ करे छॾियो इनखे मज़ूफ़ कयो साईं ओ साईं माना हज़फ़ करे छॾियो सॉरी इनखे असां सिंधी में चवंदासीं उभो उभो अलिफ अलिफ ऐं अरब अंग्रेज़ी में स्टैंडिंग अलिफ स्टैंडिंग ठीकु आहे अलिफ चइबो हुनखे मुंहिंजे ख़्याल में स्टैंडिंग अलिफ थींदो ऐं इन में घणी हरकतूं पढ़िबो आहे चार अलिफ ॿ ॿ चार ॿ ॿ ॿ उभो अलिफ जेको आहे उभी कसरा ॿ उभो अलिफ ॿ ऐं उबतो पेश हो ॿ तलवार वांगुरु जेको हूंदो आहे उन ते एग्ज़ैक्टली चार। खंजर याने के चइबो आहे अलिफ खंजरिया हम्म। तलवार खंजर वांगे अच्छा व आ ता कुम ऐं ॾिनई अव्हां खे मालम यू ते हिते बि ॾियणु आहे पर हिते ॾिनई तव्हांखे मां चवंदो आहे नफ़ी जेको ॿिए थियण जी खे न जेके ॾिनई। न ॾिनई कंहिं ॿिए खे अहदिन माना कंहिंखे बि कंहिं हिक खे बि ॿिए खे मिनल मिनल आलमीन। आलमीन जाननि मां हाणे हिते जेको हले थो न ज़िक्र तव्हां ॾिसो ही कंहिंखे जेका उते बनी इसराइल क़ौम हुई उन ज़माने में हा अलाह उनजो जेको आहे ज़िक्र करे थो त मूसा अलैहिस्सलाम जो त मूसा अलैहिस्सलाम क़ौम खे चवे थो पियो उन वक़्त में त मिनल आलमीन उन जे लाइ आलम कहिड़ो हुयो त मूसा अलैहिस्सलाम जेकॾहिं ज़िक्र कंदो त ज़ाहिरी ॻाल्हि आहे जेको आलम गुज़री चुको भई हेसि ताईं तव्हांखे त कंहिंखे कोन ॾिनो अथई न जेको तव्हांखे नबीअ मिलिया आहिनि त यूसुफ अलैहिस्सलाम आयो शुएब अलैहिस्सलाम आहे मां आयो आहियां तव्हांजो नबी थी करे हिक ई क़ौम ॾे यक़ूब अलैहिस्सलाम जी औलाद यक़ूब अलैहिस्सलाम असांजो नबी हुयो हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम हुयो ऐं पैगम्बर हुया नबी जीअं बि पैगम्बर त नबी त थींदो आहे न त इहा नेमत अलाह जी यादि कयो माना पैगम्बर नेमत आहे अलाह पाक जी ऐं उन वक़्तु इहो मिनल आलमीन अॼु ते अप्लाई कोन थींदो इहो अॻिते हलूं था पिया आलमीन इहो छा आहे तव्हांखे मज़े जी ॻाल्हि ॾिसंदो मां हिते आलमीन हाणे कोन थो सम्झायां तव्हांखे त ख़बर आहे त आलमीन इस्म आहे न साईं ऐं इस्म छो थींदो आहे छाजे करे अलिफ आहे न इस्म आगे शुरू ऐं में ऐं अलिफ आहे आलमीन ऐं रबिल आलमीन अलम शरीफ़ में पढ़ंदा आहियूं त आलमीन सां छा चवंदा आहियूं रब कंहिंजो जहाननि जो आलमीन जो। आलमीन माना जहान त हिकिड़ो जहान थींदो आलम आलमीन छा आहे माना जहान जमा जा- आहे जमा आहे न जी जहाननि साईं जो। हाणे तव्हां मज़े जहान जी ॻाल्हि ॾिसजो अल आलमीन ते मां सॼो हिकिड़ो लेक्चर तयारु कयो आहे ॿियूं बि शयूं हिन में ईंदियूं पर उन खां पहिरीं छड़ो तव्हां हिकिड़ी क़ुर पाक जी मज़े जी ॻाल्हि ॾिसजो आयत ख़तमु थिए थी ही जमो जे लफ़्ज़नि ते न अल आलमीन हाणे तव्हां हर आयत खे ॾिसजो किथे थी ख़तमु थिए आलमीन त ज़रूरी न आहे त ख़तमु थिए पैटर्न ॾिसजो पैटर्न ॾिठो असां हलूं था पिया असां टाइम थी वियो आहे पर अञा 20 थी वई हीअ 21 खे था ॾिसूं ऐं अञा सारी हिन में हिकिड़ो लफ़्ज़ आहे उहो पहिरीं सम्झूं अलाह पाक चयो आहे नेमत अलाह अलाह जी नेमत थींदी नेमत हिकिड़ो लफ़्ज़ आहे मुफ़रद आहे मुफ़रद माना सिंगुलर सिंगल सिंगुलर नेमत अलाह अलाह जी नेमत माना जॾहिं मूसा अलैहिस्सलाम जेको यादि थो ॾियाराए क़ौम खे त अलाह जी हिकिड़ी नेमत थो ॾियाराए न पोइ इहो कीअं थींदो हिकिड़ी नेमत ई अलाह पाक जी हुननि मथां जेकॾहिं जमो जा ॾियाराया त पोइ उहो जमो थींदो आहे नेमल आहे हिते नेमल लफ़्ज़ आयो आहे क़ुर पाक में नेमल त कोन आयो आहे माना हिकिड़ी नेमत आहे न हाणे तर्जुमो कीअं कजे माना कीअं कढिजे अलाह जी नेमत आहे जॾहिं त जॾहिं नेमतूं यादि ॾियारायासीं मूसा अलैहिस्सलाम त चयो हा नेमल आहे इहो हिन जी सम्झाणी इहा अथव हिते त अलाह ताला नेमत लाइ फरमायो नेमल नेअम न थींदो सॉरी नेमल लाइ न फरमायो उन मां बलागत जो नुक़्तो आहे छाजो बलागत चइबो आहे जेको तफ़सीर वारनि कढियो आहे ग्रामर वारनि उन चयो त हिते मालूम थिए थो त अलाह जूं सभु नेमतूं आहिनि हिकिड़े लफ़्ज़ में कीअं
अल्लाह जूं सभु नेमतूं गॾिजी हिकु अज़ीम अहसान आहे। ॻाल्हि सम्झे? त माना नेमत जेको आहे हिकिड़ी शइ नेमत न आहे, इहो जमव आहे सभिनी शयुनि जो। जॾहिं ज़िक्र कजे थो पियो त हिकिड़ी ॻाल्हि जो कबो आहे। ठीकु, त हाणे त तंहिं करे मुफ़रद लफ़्ज़ आणे सभिनी नेमतुनि न इशारो कयो वियो आहे। ईअं सम्झो तव्हां नेमत आहे अलाह जा अहसान। हाणे इहो अलाह जा अहसान यादि कयो थींदो, हिकिड़ो उनखे थींदो माना उन सां हिकिड़ी ॻाल्हि थी थिए, बसि यादि कयो हिकिड़ी ॻाल्हि आहे, कहिड़ी? अलाह जा अहसान। इन करे इहो नेमत अलाह चयो आहे। इहो सिंगुलर हिनखे चइबो आहे कॉमन नाउन। कॉमन नाउन जीअं चइबो भई ही जानवर, ही जानवर, ही इंसान, ही पखी। पखी तव्हां ॻणींदा आहियो न? पखी हिकिड़ो लफ़्ज़ आहे। साईं मतलब हू हुते ॿिए हंधि जेको नयामल मौला व नयामल वकील, उहो बि नयाम साॻिए वर्ड आहे। नेम साईं उहो थींदो त बहितरीन आहे, उहो ॿी शइ नेम आहे। नेमत न आहे, नेमत अलाह न उहो आहे, ॿियो वर्ड आहे, उहा उहो ॿियो बहितरीन वर्ड आहे। आहे। नेम माना एक्सीलेंट, सभिनी खां मथे माना नेमल मौला, केतिरो त न बहितरीन मुंहिंजो मौला आहे। उहा कैटेगरी आहे, उहा कैटेगरी आहे। ठीकु आहे साईं। ऐं अञा आयत हिकिड़ी 20 पूरी थी त हज़रत मूसा अलैहिस्सलाम जो कौल अञा पूरो न थियो आहे। 21 आयत में बि तव्हांखे चयोसीं न जेको आहे 20 ऐं 21 गॾु हलंदियूं ॿ, उन में हज़रत मूसा अलैहिस्सलाम जा हुकुम आहिनि। हाणे हज़रत मूसा अलैहिस्सलाम पहिरियों छा कयो आहे? अलाह पाक जी नेमत यादि ॾियाराई आहे पंहिंजी क़ौम खे। पोइ थो चवनि, हुकुम थो ॾियनि, या क़ौम। हिते छा आहे, हिनखे छा पढ़िबो? या क़ौमी, ए मुंहिंजी क़ौम, उदखुलू गिड़ो अल अर्दल मुक़द्दसत, ज़मीन पाक में, अल्लती माना जेका, कतब माना लिखी आहे, कंहिं अल्लाह, कतब अल्लाह लिखी आहे अल्लाह। लिखण वारो केरु आहे? अल्लाह। अल्लाह आहे लिखण वारो। लकुम कंहिंजे लाइ लिखी आहे? लकुम माना तव्हांजे लाइ। तव्हांजे लाइ। कंहिंजे लाइ थींदो इहो? कंहिंजे लाइ लिखी आहे? मुंहिंजी क़ौम तव्हां लाइ अलाह लिखी आहे। तव्हां लाइ, ए मुंहिंजी क़ौम। अलाह हज़रत मूसा अलैहिस्सलाम चए थो साम्हूं उन्हनि खे, ए मुंहिंजी क़ौम। इहो मुखातिब थींदो या ग़ाइब थींदो? माना ॻाल्हाइबो आहे जंहिंसां क़ौम सां मुखातिब आहे, माना इहो क़ौम मुखातिब आहे सां। ठीकु आहे। वला तरतदू, ऐं न तव्हां, ला माना न, तरतदू माना फिरो, अला अदबारिकुम, अदबार चइबो आहे माना दुबर माना पुठी खे, ऑन योर हील्स। न सही न, हील्स न थींदो। हील जो थींदो आहे अकाबिकुम। ऐं तव्हांखे मां इहा ॻाल्हि ॾेखारियां, तव्हां ईअं था चओ अॻिते था हलूं, हिते ई अञा मथां टाइम न मिले हूअं त हीउ जेको मां सम्झायां पियो, पर उहो हे अथव ॾिसो, हिकिड़े में हिते लिखियो पियो आहे तफ़सीर में, ॾाढो सुठो तफ़सीर आहे, मां पढ़ंदो आहियां, सुठी मालूमात मिलंदी आहे। उन लिखियो पियो आहे अदबारिकुम, एड़ियूं पर, एड़ी माना खुड़ियुनि ते। इहो सही न आहे। खुड़ियुनि खे छा चइबो आहे? अकाबिकुम। इहो सूरह निसा में पढ़ी आया आहियूं असां, अकाबिकुम, पंहिंजे खुड़ियुनि ते। कहिड़े जंग जो ज़िक्र आयो हुयो? जंग ओहद में। ओहद में त उहो आयो अका माना पंहिंजे खुड़ियुनि ते। ठीकु आहे। पर हिते छा थींदो? पंहिंजे पुठी भर। हा ही थियो न, पंहिंजे पुठियुनि ते। वला तर त तूं पुठी भर न भिरो, न त छा थींदो? फतन कलिबू, न त जवाब जो रीज़न पोइ छा थींदो? सभु नतीजो छा थींदो? तन कल्ब माना छा चवंदा आहिनि? कल्ब माना फेराइणु। ऐं कल्ब जेको आहे न असांजो जेको हलंदो आहे न, एक्सपेंड कॉन्ट्रैक्ट कंदो आहे, एक्सपेंड थींदो आहे, ईअं माना उनजी हालत तब्दील थींदी रहंदी आहे। इन करे कल्ब चवंदा आहिनि उहा। ओ हिनखे हिकिड़ो सेकंड बसि। ठीकु आहे। तंहिं करे न त फिरी तव्हां छा थी पवंदव? रीज़न जेकॾहिं न वेंदव, हिन में दाख़िल थींदव हुकुम सां हिन मुक़दस ज़मीन में, जेका अलाह ताला ख़ासिरी थी वेंदव। हाणे होॾे छा आयो? अल आलमीन। हिते छा आयो आहे?
ख़ासिरीन। ही मुज़क ही छा चवंदा आहिनि, इहो जमवा या वाहिदा या जमवा? जम जमा। ज़बरदस्त। हाणे अर्दुल मुक़दस, हे छा आयो आहे लफ़्ज़ अल अर्द, ही छा थींदो? इस्म फ़ेल आहे या हर्फ़ आहे? अर्ज़ माना नालो थींदो न साईं, ज़मीन, इस्म न थींदो। अर्ज़ ज़मीन माना ज़मीन ज़मीन, त अल ज़मीन अर्द, अर्द माना अर्ज़ ज़मीन, पाक माना ज़मीन। इस्म थींदो, इस्म थींदो। छो थींदो साईं इस्म? नालो आहे न साईं। अर्द कंहिं ज़मीन जो अल नालो अल आहे। आहे न, अल अल। अल बि आहे, इहो बि निशानी आहे। त ही इस्म कहिड़ो आहे, मारिफ़ा या नकरा थींदो? अल सां अल सां मारिफ़ा थींदा, मारिफ़ा मारूफ़ थींदो। अल न हुजे सां त मारूफ़ अर्द न हुजे हा त छा थिया आहे? नकरा हुजे हा, नफ़र नकरा थी। नकार। नकरा थी वञे हा। हाणे अल अर्द इहो वाङणाई में असां छो लिखियो आहे हिते? ही आहे मुफ़रद आहे, माना हिकिड़ी। अर्द माना ज़मीन जी ॻाल्हि आहे न, हिकिड़ी मुफ़रद आहे, जमा त न आहिनि न। न साईं हिकिड़ी आहे। जमा मुफ़रद आहे, माना की पोइ छा चइबो? सिंगुलर मुफ़रद आहे। ऐं ही वाङणाई में छो आहे? छो जो अर्द छा आहे इस्म साईं, साईं? न न न न, पोइ ओ हे ॾिसो, ही मुअन्निस। मुअन्नस आहे। ज़मीन फिरे थी, घुमे हाँ थी, सही था चओ ज़मीन साईं। गरम थी वई, थी छा आहे? हाँ त ये मुअन्नस थींदो, मुअन्नस आहे न। त हाणे फेमिनाइन। अरबी में बि मुअन्नस चवंदा आहिनि, त असां सिंधी में बि मुअन्नस चवंदा आहियूं। पर सिज खे, मां इहो मिसाल यादि कंदो आहियां, सिज खे असां छा चवंदा आहियूं? मुज़कर। मुज़क्कर। सिज निकिरे थो, पर अरबी छा चवंदा आहिनि? सिज निकिरे थी, अच्छा वो मुअन्निस उहो चवंदा आहिनि। मुअन्नस आहे। ठीकु आहे। हाणे मुअन्नस जी ॿी ख़बर कीअं पई? त जॾहिं ही अर्द कहिड़े में अलाह पाक चयो आहे वञण जे लाइ? ज़मीन पाक, पाक माना मुक़दस। मुक़दस मुक़दस ज़मीन जॾहिं मुअन्नस आहे त पोइ मुक़दस लिखिबो या मुअन्नस करे लिखूं? हिनखे हिते लिखिबो बि मुक़दस। मुक़दस ऐं ही ता मरबूत सां छा थी वेंदो? हे इहो बि मुअन्नस मुअन्नस। थी वियो। एग्ज़ैक्टली। जॾहिं अर्द मुक़दसा जी ॻाल्हि आई, ज़मीन मुक़दस, जॾहिं हाणे असां ज़िक्र था कयूं त अलाह पाक उहा जेका अर्द मुक़दस आहे तव्हां लाइ लिखी आहे, त जेका जॾहिं असां चवंदासीं, जेका माना छा? अल्लती। लती अल्लती लती बि छो? मुअन्नस जे लाइ, मुअन्नस जे लाइ। एग्ज़ैक्टली। जेकॾहिं अर्द मुअन्नस न हुजे हा त हिते मुक़दस त न हुजे हा, पोइ मुक़दस हुजे हा। ऐं अल्लती जे वजह सां छा चऊं हा? अल्लज़ी। अल्लाह जी अल्लज़ी, अल्लज़ी। जॾहिं उहो छाजे लाइ अल्लज़ी ईंदो आहे? मुज़कर लाइ। ऐं अल्लती छाजे लाइ ईंदो आहे? मुअन्नस। मुअन्निस। मुअन्नस जे लाइ। तॾहिं ही टई वाङणाई कलर में अथव, ॾिसो था। अलाह पाक फरमायो, जेको आहे नबी करीम हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे चयो, ऐं मुंहिंजी क़ौम गिड़ो या दाख़िल थियो। उदखुलू माना दाख़िल थियो। छा थियो? एंटर। दाख़िल थियो। साईं हिनखे ही हमज़तुल कहिड़ो आहे? हिनखे चइबो आहे, हिन ते मां हिनखे कीअं पढ़ां? हिकु पढ़बो या क़ौमिद खुलू। छा थींदो? या क़ौमिद मिदखुलू खुलू, मिद या अञा बि गॾाए पढ़ूं, या क़ौमिद खुलुल अर्द। अञा गॾाए पढ़ूं, या क़ौमिद खुलुल अर्दल मुक़द्दस तल्लती। गॾु थो वञे सॼो। पर जेकॾहिं हाँ अलॻि अलॻि मिद। पढ़ूं, या क़ौम, हिनखे कीअं पढ़ंदुसि मां हाणे? या क़ौम, हिनखे मां अलॻि थो पढ़णु चाहियां। अदखुलू उदखुलू। उदखुलू। पेश पोइ आहे, टे लफ़्ज़ ते पेश आहे न साईं। पेशा पेश ट्रेन ते विचें अखर पेशा। ते साईं, विचें अखर ते। हूअं तव्हां टे अखर चई सघो था, बिल्कुलु। छो? ट्रेन ते चवंदा छो? आहिनि घणो करे। हिकु ॿ, हे टे। इन ते दम आहे न, त हिनखे दम ॾेई पढ़बो। दम दम पढ़बो। दम पढ़बो। हम्म, दम टू दम, अदरवाइज़ कसरा। अगर अदरवाइज़ कसरा। ज़ेर ज़बर आहे त पोइ कसरा। एग्ज़ैक्टली। त हिते छा पइबो? या क़ौम उदखुलू। उदखुलू। वरी हिते कीअं पढ़ंदुमि? हाणे मसइलो थियो। वरी उदखुलू ते मां बीह रहियुसि, हिनखे मां अलॻि थो पढ़ां। अल अर्द। एग्ज़ैक्टली। अर्थ पोइ असां त चयोसीं दम टू दम, अदरवाइज़ कसरा। हिनखे त इल अर्द हा थियणु खपे। न साईं, ॿिन्ही सूरत में जो कसर ईंदी मतिलबु फतह ईंदी। हासिफ़ पर 100% तव्हां सही था चओ। अलिफ ते हमज़ा ज़बर आहे।
लाम हमज़ा अल अल लाम अल जॾहिं बि ईंदो हिन ते फतह ईंदी आहे हमज़तुल वस्ल ते। अल जॾहिं हूंदो आहे न, छो जो इहो लाम तहरीफ़ चइबो आहे हिनखे, हिनखे मारिफ़ा करण लाइ जेको लाम ईंदो आहे न, उन खां पोइ हमज़तुल वस्ल सदाईं हम फतह खणंदो। हाणे हिनखे छा पढ़िबो? छड़ो ही, छड़ो ही। हाणे हमज़तुल वस्ल आहे न साईं, इनखे मां कहिड़ो जी ॾियां, हरकत कहिड़ी ॾियां? उल अल मुक़द उल मुक़द्दस उल अल उल मुक़द्दसतु अल मुक़द्दसतु इल मुक़द्दसतु छा लिखांसि? अल मुक़द्दस ऐं अल अल छो साईं, उल छो न? ते अल वरी उहो जेको आहे सो प्रोनो थी वियो न मख़सूस। एग्ज़ैक्टली, लाम तहरीफ़ आहे हिते। जेको अल जॾहिं बि ईंदो त माना ही अलिफ हमज़त खां पोइ, हमज़तुल वस्ल खां पोइ जॾहिं लाम ईंदो न, उन हमज़तुल वस्ल फतह खणंदो। इहो अल मुक़द्दस थींदो। हिनखे छा पढ़ंदासीं? हीअ हिन ते बि हमज़तुल वस्ल आहे, हीअ बि हमज़तुल वस्ल आहे, छो हिन ते अल हरकत थी कोन्हे न। लती त हिन ते शद आहे त हुनखे ते ऐं लाम खे न शद भले हुजे, अल्लती। शद भले हुजे, पर हा हरकत कहिड़ी आहे? हरकत हरकत अल थी फतह आहे न। लती हा हा फतह। पर बहरहाल माना हिते लाम त आहे न, अल लती, लाम ते शद आहे त माना अल त हा अची वञो, लाम आहे हा त माना हा पोइ छा त पढ़ंदा? इन ते हिनखे हरकत कहिड़ी ईंदी? अल्लती अल्लती अल ज़बर अल्लती ईंदी। हा अल्लती। जेकॾहिं अॼु इहा ॻाल्हि सम्झ में अची वई, माना इनशा ताला अल्हम्दुलिल्लाह, माना काफ़ी ॻाल्हि सम्झ में अची वई, सची ईमानदारी। माशाल्लाह। इंशाअल्लाह ठीकु आहे न? वेरी इंशाअल्लाह अलाह अकबर। महिरबानी। हिते मूसा अलैहिस्सलाम अचो, इहो बि थियो त, ऐं न तव्हां पहिरियों पंहिंजे पुठियुनि ते पुठी ॾेई करे, न त तव्हीं थी ॾींदव खसारे वारा। ही अल अर्द, इहो मार्फ आहे, इस्म मार्फ आहे, नकरा न आहे। ऐं हाणे कहिड़ो लफ़्ज़ चयोसीं असां थींदो ख़ासि। अञा अॻिते हलनि थियूं पयूं, असां उन्हनि में असां ॾींदासीं इंशा ताला। ऐं अलज़ुर मुक़द्दस कहिड़ी हुआ? फलस्तीन फ़लस्तीन। अॼुकल्ह तव्हां फ़लस्तीन फलस्तीन नक्शो कढंदव न साईं, अॼुकल्ह बैतुल मक़दस हा, बैतुल मक़दस जंहिंमें उनजो बैतुल मक़दस त उन में जेको हुयो, ईअं चइजे त मस्जिद ई हूंदो यरूशलम आहे। यरूशलम, यरूशलम यरूशलम उनजी गादी जो हूंदो हुयो। अॼुकल्ह तव्हां नक्शो खणी ॾिसंदव न त इसराइल ठहियो पियो आहे, लिखियो पियो आहे हा इसराइल। इसराइल उन ते हालांकि कब्ज़ो इहो पुराणा कयो नक्शा ॾिसो, हुन में फ़लस्तीन लिखियो पियो आहे। केॾो ज़ुल्म आहे। साईं। सरज़मीन 67 खां किनान। पहिरियों जा ऐं इनखे शुरू में पहिरियों छा जे चवंदा हुआ? जी साईं। 67 खां पहिरियों साईं इहो फलस्तीन ई हो एग्ज़ैक्टली। सॼो। असां इनखे कहिड़ी सरज़मीन चवंदा हुया जितां असां याक़ूब अलैहिस्सलाम आयो हुयो? कनान किनान। कनान, न कनान आहे मुंहिंजे ख़्याल में, हा सरज़मीन कनान। कनान न किनान आहे साईं, मां सॉरी मूंखां मां कंफ्यूज़ थी वियो आहियां हिते। किनान या कनान, अलाह ॾिसूं था पिया। कनान कनान आहे न? कनान जी अच्छा जी कनान हूंदो, बढ़िया। ऐं शहर कहिड़े में हुनखे दाख़िल थियणो हो, जेको असां मूसा अलैहिस्सलाम चयो त उदख़ुलू, मिस्र ऐं जंहिंमें तव्हां मिस्र कहिड़ो जेरिको जेरिको, जेरिको अरिया, मिस्र मां त निकिरी जेरिको आया, असां ॾिसी फलस्तीन आहे मिस्र मां निकिरी आया आहिनि। ठीकु आहे। हा, ऐं तव्हांखे यादि आहे त जेको असां गुज़िरियल आयतुनि में पढ़ियासीं त उन नक़ीब मुक़ररु कया, घणा नक़ीब 12 मुक़ररु कया? 12। ऐं उहे विया काॾे ॾिसण? कंहिंजे शहर जो हाल मालूम करणु विया मूसा अलैहिस्सलाम जे हुकुम ते? अरिया, अरिया जेरिको, हिन जो हाल अरिया मुक़ररु कया विया। हा, ऐं पोइ उते घणनि अची ॻाल्हि कई त भई न वञिजो, ना का ज़ालिम माण्हू अथव उते। ऐं घणनि माण्हुनि चयो त न न का ॻाल्हि कान्हे का। ऐं न, पर इहो हुयो त घणनि माण्हुनि अची फ़क़ति हज़रत मूसा अलैहिस्सलाम मां ॻाल्हि कई वई, ऐं घणनि ॻाल्हियुनि अची अफ़वाह फहिराया, सभिनी खे चयो, हुकुम जी नाफ़रमानी कई। घणनि ॿारनि मूं घणनि? 10 ॿारनि कई मूं हूंदी न 10 ॾहनि। 10 ना इनाराफ़ी कई, इनाराफ़ी कई। ॿ जेके हुया उन्हनि पब्लिक सां ॻाल्हि कोन कई, छो मना कई वई त पब्लिक खे न ॿुधाइजो। 2 मुख़लिस रहिया। हा, इन करे अच्छा उन खां पोइ हीउ हुयो मिस्र मां निकिता, उहो हिते आया। हाणे हिन जो ज़िक्र ईंदो हिते, ऐं हिते ईंदो हीउ पढ़ंदासीं, हीउ बि सिखंदासीं। पर हिकिड़ो अॼु हिते था सिखूं, अर्दल मुक़द्दस कहिड़ी? कनान। ऐं कनान सां फतह सां लिखियो पियो अथव, ॾिसो हे कनान असां कनान, किन पता आहे, था लिखियल किनान न आहे, कनान आहे। न ठीकु आहे, अल्हम्दुलिल्लाह क्लियर थी वियो। फ़लस्तीन, ठीकु आहे साईं। हाणे इनशा ताला, ऐं शहर कहिड़ो? अरिया। हिन अंग्रेज़ी में छा चवंदा आहिनि? जेरिको जेरिको, उहे लिखियो पियो अथव जेरिको, जेरिको लिखियल जेरिको। हो। उहे ॾिसो, हा, हे पुराणे ज़माने जो लॻो पियो अथव, अञा बि काफ़ी पुराणे ज़माने जो।
हाणे साईं आयत 22 हाणे 20-21 पढ़ीसीं, हाणे 22 में पढ़ूं नथा हींअर, पर 22 में छा ईंदो तुम मूंसां चयो हाणे माना हूअं पहिरियों कंहिं चयो हुयो उन्हनि खे 20-21 मूसा में चयो पंहिंजी क़ौम खे, क़ौम हाणे खे, हो इनकार थिया कनि। हाणे क़ौम मूसा चवंदी छा चवंदी, इहो हिते ईंदो, इहो इंशाअल्लाह ताला असां नेक्स्ट में पढ़ंदासीं। इहो कंदा इनकार इनकार। हा। कालू चयो इन्हनि, ठीकु आहे। अलाह साईं पहिरीं सलाह शरीफ़ पढ़ूं था, पोइ दुआ था करूं। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम, अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। इन्नका हमीदुम मजीद। ठीक थियो, हिनखे असां पहिरियों इन्नका हमीदुम मजीद, इनखे स्टॉप कयूं।